अगर आप भी चाह रहे हैं डीजे पिकी का किसी भी प्रकार का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। Mixed by DJ Vicky. डीजे विक्की बुढ़ंगा मोबाइल नंबर 9835686420। सखी नहिरा से लईनी बचाई भतरा ससुरा में छिट छिट के खाई। ए सखी अरे सुन तारू हो, सखी नहिरा से लईनी बचाई भतरा ससुरा में छिट छिट के खाई। बाकी पूरव न मनवा के सरधा, बाकी पूरव न मनवा के सरधा मर्दा कोइल बा महंगा भेटाई सखी नहिरा से लईनी बचाई भतरा ससुरा में छिट छिट के खाई, भतरा ससुरा में छिट छिट के खाई। Mixed by DJ Vicky. दहिया में हरदम लागल रहे आगी, सटी त भतरा हो दूर जाला भागी। ए सखी दहिया में हरदम लागल रहे आगी, सटी त भतरा हो दूर जाला भागी। अबयरवे से हमर सोटाई मर्दा गइल बा मौगा भेटाई भतरा ससुरा में छिट छिट के खाई। Mixed by DJ Vicky. मोतिहारी मिंटू हमर राजा कहियो न धरेला हमरा के पाजा। ए सखी मोतिहारी मिंटू हमर राजा कहियो न धरेला हमरा के पाजा। रौनक री सबसे कश्यप री सबसे आग मोर बुझाई मर्द गइल बा मौगा भेटाई भतरा ससुरा में छिट छिट के खाई।